पिंकी और माफिया। शहर के सुरक्षा के जिम्मा पिंकी यानी अपन वंडर गर्ल ले रहे। वंडर गर्ल के होखत लोगन के कोनो भी चोर या लुटेरा के डर न रहे। वंडर गर्ल के मौजूदगी के देख के केहू भी कोनो भी जुर्म के करे से पहले 100 बार सोचत रहे। लेकिन फिर एक ऐसन माफिया रहे जौन शहर में एंट्री ले रहे, जेकर नाम रहे बबलू बॉस उर्फ बीबी। और ओकर चेला लोग ओकरा बीबी भैया बोलत रहले। बीबी भैया, हमरा के को बात समझ में नहीं आइल। अंडरवर्ल्ड में आपके इतना बड़ नाम बा, फिर भी आप ही पेड़न के कटवा के इलीगल तरीके से बेचे के काम कर रहल बड़े काहे? एक किडनैपिंग मर्डर जैसन छोट मोट काम हम नहीं के करेनी। हमके तो पेड़न में इंटरेस्ट बा। बबलू बॉस उर्फ बीबी भैया एक जगह के टारगेट करत रहले और वहाँ के सब पुराना पेड़ काट के ओकर विदेश में स्मगलिंग करत रहे। बीबी के ये काम बहुत पसंद रहे। पेड़ काटल और ओकरा बेचल, ओकर स्मगलिंग करल ओकरा खातिर नशा जैसन रहे। और अगर ई काम में केहू ओकरा बीच में आवत तो ओकर मौत पक्का रहे। ये बिजनेस में कौनो लॉस नहीं खे, बस अनोखा और दुर्लभ पेड़ ढूंढे के बा और ओके विदेश भेजे के बा। और बाकी के पेड़, हर एक लकड़ी के कीमत होखेला बाजार में। सब पेड़ बिकेले, तो बस जगह के ढूंढ ले बाड़ी बीबी भैया। बस आप चली। दत्तू बीबी खातिर एगो ऐसन जगह ढूंढ ले रहे जहाँ से वो 1000 पेड़ काट के विदेश लेके जा सकत रहे। और वो जगह रहे पिंकी के शहर। पिंकी के शहर के बगल में जंगल रहे। वो जंगल में काफी घना और दुर्लभ पेड़ रहे। ओकर नाम रहे राजापुरी, जहाँ पायल जात रहे पेड़ के दुर्लभ प्रजाति, जेकर वर्णन पिंकी के स्कूल में किताब में भी रहे। तो स्टूडेंट्स, आज हम आपके जंगल के बारे में बताई। कौन वन टीचर? राजापुरी वन, जे हमनी के शहर के बिल्कुल बगल में बा। बहुत सा जंगली जानवर, पशु पक्षी ई जंगल में रहेले और इस सब ई जंगल पे निर्भर बाड़े।